भोजपुरी सिनेमा के सुपरस्टार अक्षरा सिंह के गाना ए हा रिलीज हो गईल बा। गाना ए हा अक्षरा सिंह एंटरटेनमेंट म्यूजिक चैनल पर रिलीज भइल बा। अक्षरा सिंह ई गाना के लेकर कहले बाड़ी कि ई गाना मस्ती भरल बा। ई भोजपुरी के लोग के साथ भोजपुरी पसंद करे वाले सभी लोग के ई मनोरंजन करे वाला बा। अपने लगन भी ई गाना के देखी, सुनी और अपन आशीर्वाद दी। वो कहले बाड़ी कि हमरा दर्शक के प्यार और आशीर्वाद से प्रेरणा मिलेला। यही ला हम उ लोग के ला नया कॉन्सेप्ट के साथ नया मिजाज के गाना लेकर आवत रही ने। ई गाना भी वही में से एक बा। रोशन सिंह के साथ गाना ए हा के अक्षरा सिंह खूबसूरती से गईले बाड़ी, जवना के छोटू यादव लिखले बड़न और कंपोज रोशन सिंह कईले बड़न। गाना में अक्षरा सिंह, विशाल सिंह और रवि पंडित के बीच के केमिस्ट्री कमाल के बाटे।